राम राम भाई लोगां। तो आपां भाई साहब काल सुबह 6:30 बजे उठ रवाना होया केएमपी एक्सप्रेस पर हूँ। जो रवाना होते ही पहली 5 किलोमीटर आगे ये साहब लोग मिल गया पुलिस वाला। तो भाई साहब ये रुकाबा की कोशिश करी, पण आपां गाड़ी ने रोकी कोने। कहा के मैं उठ रवाना होयो यो, गाड़ी 5 किलोमीटर ही न चाली, पहली रोक र कई करां, जो मैं निकल गयो भाई साहब बठूं। निकल र सीधो आ गयो मैं आपणे जयपुर वाला कट पर। वो आ गयो जयपुर वालो कट। तो इमा आपां गाड़ी ने ले लिया अठे खलाई साइड का माये, अठूं जयपुर के लिए कट दिएड़ो कुंडली मानेसर एक्सप्रेस पर हूँ। तो अठीने घूमते पहली टोल आ गयो और टोल कटार सीधा चाल और भाई साहब आपां उतार दिया गाड़ी ने खलाई साइड का माये जयपुर के लिए। तो आपां ने सापरे जाणो आज और टायर आयर लगाणा ऑफिस पर जार। तो ई एक्सप्रेस का पुलिया का आटो खार नीचे और निकलर आपां लाग गया भाई साहब मेन रोड पर। तो भाई साहब दिल्ली जयपुर वालो रोड है और आपां जा रिया जयपुर की तरफ। तो आ गाड़ी भी बहुत ज्यादा धीरे चाल री, तो आपां इन्हें भी ओवरटेक कर लिया। और आ गयो बिलासपुर वालो पुलियो, अठे काम चाल रियो पुलिया को भाई साहब, बहुत ही खतरनाक, बहुत बड़ो पुलियो बन रियो अठे। इमें हाल टाइम घणो लागी, घणा दिन जाम में लागणो बेड़ी माने। तो अठे इन्हें पार करते ही जाम लाग्यो भाई साहब, थोड़ी देर 10-15 मिनट को। और बीके बाद में आपां दारूड़ा फारूड़ा ने सबने पार कर लिया और सीधा आ गया भाई साहब आपां, वो आ गयो आपणा पानीपत वालो पुलियो। अठूं ड्राइवर साइड का माये जा रियो पानीपत के लिए रोड। तो इन्हें भी पार कर आपां आ गया बावल चौक। वो बावल चौक अठे भी पुलिया को काम चाल रियो भाई साहब, जगह जगह काम ही चाल रिया और काई न चाल रियो आपणा देश के माये। और म्हांकी जिंदगी मने लागे जरा तक ये जाम में ही निकल जाणी। और बीके बाद में आपां भाई साहब शाजापुर बॉर्डर पर वो आ गयो आपणे पेट्रोल पंप इंडियन को, वो हरियाणा को आखिरी पंप है भाई साहब। तो अठे आपां डीजल ईजल भरायो शानदार तरीका हूँ, टंकी ने फुल करा दी भाई साहब ठोकर। टंकी अंकी भरार फोटो वोटो खांच ली मीटर की, 2919 किलोमीटर चाली आपणी गाड़ी। और 3.2 को एवरेज बता री, मतलब 3 को तो दे ही दियो गाड़ी पड़ते गुड़ते। तो अठूं तेल एल भरार आपां भाई साहब रवाना हो गया और सीधा आ गया आपणे शाजापुर टोल। बॉर्डर वॉर्डर सब पार होगी, गाड़ी राजस्थान में एंट्री मार दी भाई साहब। तो टोल को भी डांडो ऊंचो हो गयो। और ए भाई साहब, ये आपणा दोस्त है, चालती गाड़ी में यूं हाई हेलो कर लिया। कहा के आज टाइम कम हो भाई साहब, तो फाटक खोल और भाई साहब मैं दोनों बात कर लिया बराबर में गाड़ी लेर। यार भाई साहब लेट हो री हूँ आज टायर लगाणा। और सीधी कोटपूतली में एंट्री मार दी भाई साहब। यूं भाई लोगां हूँ रामनवमी कर लिया, वे बजरंग जी खेवे ज्यान राम रम्मी। तो भाई साहब बीके बाद में आ गयो मैं सीधो सापरा और अठूं तीन बाल्टी उठा लियो यूरिया की, दो म्हारी गाड़ी के लिए और एक भागचंद जी की गाड़ी के लिए। वे कही है कि सुबह सुबह ऑफिस पर चल गया, तो वे के भी बाल्टी ले जाणी, तो मैं लेर जा री हूँ मैं के बाल्टी। तो आ गयो आपणो सापरो, तो सापरा चौराया वौराया ना पार कर सीधा आ गया आपणा ऑफिस पर। वो पुलियो है अठे राजप्रिया आलो, और अठूं ई पुलिया हूँ कटी खलाई साइड का माया वहाँ को ऑफिस है विजेंद्रा मोटर्स को, लांबा रोड लाइंस भी खेवे। तो बीके बाद में भाई साहब आपां ऑफिस पर हाथ टायर आला कन लिया है गाड़ी ने, और भागचंद जी फ्रंट एक्सल के जैक लगार खड़ा, आपां आया जिदी आगे फैली, तो आपां भी गाड़ी ने घुमार यूटर्न लेर सीधी मुंडो कर, पाछो मुंडो कर दियो ने राजप्रिया दी ने। तो गाड़ी ने खड़ी कर दिया आपां, और बीके बाद में भाई साहब अब यहाँ के जैक लाग ही रिया और सीधा चल गया मैं रोटी खाबा। 1 बज गई लगभग मैं अठे आयो जितरे दोपहर की। तो अठे खाणो वाणो खाया और खाणो खार सीधा आ गया। यहाँ का फ्रंट का टायर बन गया भाई साहब, नयो जोड़ो चढ़ा दिया आज भागचंद जी की गाड़ी में 5342 में। और ए बनवारी जी है भाई साहब, और ए टायर वाला भाई साहब बनवारी जी चौधरी पलसानिया। तो भाई साहब यूं भी मुलाकात हुई आज म्हारी, बहुत गुड आदमी है भाई साहब। यहाँ के भी है एक गाड़ी 4018 सिंगल एक्सल। तो बीके बाद में आपणे टायरां ने पकाया भाई साहब, दो टायर खराब हो गया आपणी गाड़ी में अबर के चक्कर, तो दो ही टायरां ने भाई साहब पका दिया डीके टायर वाला। तो और एड़े भाई साहब है दूल्हे भैया सफेद टी शर्ट वाला, और ये बनवारी जी एड़े बैठ चाय आय पिया भाई साहब माये। और बीके बाद में यूरिया की बाल्टियां ने दोयां ने डाल दी भाई साहब, टंकी ने फुल कर दिया आपणी ने यूरिया की ने। और ये आपणी गाड़ी का टायर पायर खोल र मेल मेल यहाँ कोई दिन आज टायरां में लगा दियो। और शाम की टाइम में 5 एक बजे आपणा सेठ जी को ऑफिस है रे, वहाँ का सेठ जी है, तो अठे हिसाब हिसाब दियो सेठ जी ने। और यहाँ कन बैठिया थोड़ी देर चाय आय पिया अठे भी। और बीके बाद में लगभग 8 एक बजे आपणा टायर आयर वाला पका पकूर रेडी कर दियो, तो एक लास्ट टायर और लगाणो जो इन्हें भी आपां लगा दियो गाड़ी में और मशीन टाइट करा दिया, बोल्ट वोल्ट एकदम कंप्लीट। और बीके बाद में भाई साहब टायरां पायरां ने लगाया के आई बरसात, तो बरसात आए बाद में टायर आला भाई साहब ने भी पिया दिया, ए वहाँ का सेठ जी, दूल्हे भैया और ए भागचंद जी। तो टायर वाला ने भाई साहब 3500 रुपया तो मैं दे दिया और 2500 भागचंद जी दे दिया, मतलब 7000 की दानकी पागी मैं के 6000 की मौज कर दी। पछे बरसात के माई मैं भाई साहब रवाना हो गया अठूं। आ देख लियो, मतलब बरसात आ री, मैं रवाना हो गया। और पछे थोड़ी देर बाद में बरसात रुक भी गई, जो मैं अठूं पुलिया कनूं घुमार आगे करणी पैलेस होटल आगी, तो अठे ले जार गाड़ियां ने साइड में लगा दी। सेठ जी, मैं और म्हाके टायर वाला भाई साहब, म्हे पांचों ही आदमी चाय पिया। वो भी है म्हाकी लारे, कई नाम? गणेश। गणेश तो म्हाकी लारे ही रहणो है, कठे ही चल जाओ भली। तो बठूं चाय आय पीर गेर घाल दिया, मैं रवाना होर अब आ गयो आपणा सापरा वालो टोल। तो ई टोल ने भी भाई साहब मैं पार कर आगे चलिया जो। अब म्हाने रोटी खाणी, लगभग 10 बज गई। तो मैं कियो अब रोटी वोटी खा लेवां यार भागचंद जी यार। तो भागचंद जी मैं दोनों आ गया आपणा रामतार की होटल पर, जो पुराणी होटल है चंदवाजी का नाम, मतलब लगभग राजस्थान आपणा ऑल इंडिया में ही जाणे है रामतार की होटल। तो भाई साहब अठे आ गया मैं, बहुत पुराणी होटल है और बहुत पुराणो टेस्ट है अठे खाणा को। तो अठे मिल गया भाई साहब एक कालू जी और एक और भाई साहब यार, थांको नाम भूल गयो मैं, कमेंट में लिख दीजियो, मैं भूलूं घणो, एक तो सबूं बड़ी बात तो आ है। तो यूं भी बहुत मुलाकात हुई बढ़िया भाई लोगों, और आराम हूँ खाणो वाणो खाया। मैं आया जितरे ये खाणो खार बैठा, तो अठूं भी मैं भाई साहब गेर घाल दिया। लगभग 11 बज गई, म्हाने 1 घंटो लाग गयो अठे रोटी वोटी खावा में, दोस्तों मुलाकात करवा में। ईंके बाद में सीधा आ गया मैं चंदवाजी। तो अठूं आज सीधा ही जाणो म्हाने, म्हाने के एक काणोता जाणो। तो आज बाईपास पर न लगाई गाड़ियां ने, सीधी जयपुर में एंट्री करा दी भाई साहब। ए भागचंद जी चाल रिया आपणा आगे आगे, याने ओवरटेक कर लिया भाई साहब मैं। भाई साहब ओवरटेक कर आगे निकाल दी गाड़ी ने। मैं कहा, चाल बाजी आज को आपां आगे चालां। मैं और गणेश दोनों चला रिया म्हाकी गाड़ी ने, ब्लॉगिंग चालू कर मेली म्हाके। और वो आ गयो जयपुर। तो अठे बेरियल फेरियल अरे अचरोल अर नरा गांव आया अठे। और कई कई कुकसर बा घाट की गुणीर। आज तो मतलब पहली बार आयो ई रोड पर मैं, मतलब एक बार आयेड़ा पण मैं अणजाण में आया, कई ध्यान न पड़ियो आया जी की। पण अबर के मतलब ओरिजिनल तरीके हूँ आपां खुद गाड़ी लेर आया अबर के। तो ये बेरियल फेरियल सब पार कर लिया और अब आवेलो ओरिजिनल जयपुर, थोड़ा और डबो देगी। आगी चढ़ाई, अठे गाड़ी 5 नंबर गेर खागी भाई साहब। पण चढ़गी म्हाकी गाड़ियां, कई दिक्कत कोनी, अतरी कोई भारी चढ़ाई कोनी। तो अठे आ रही सर्कल आयो आगे, तो ई सर्कल मार दिया खलाई साइड। तो खलाई साइड घूमर सीधा आपां लाग गया अठीने ई रोड पर, दौसा आला पर। और सीधो रोड मतलब नहीं, हाल तो आगे वो पुलियो आई नहीं यार, तो पुलियो आ गयो, तो पुलियो उतरते ही पहली पाछो एक और सर्कल आयो, अठूं खलाई साइड घूम गया, अठूं बस अब सीधो रोड हो बढ़े ही जा रियो आपणे काणोता बस्सी और आगे आगरा भरतपुर। तो टोल आ गयो 305 रुपया को, इने कटाते सुरंग आ गई और सुरंग ने भी आपां पार कर लिया भाई साहब। डाउन पड़े अठे गाड़ी पकड़े 70-75 की स्पीड, पण आपां ब्रेकां ने दाबिया राखिया, कांके पहली बार आया भाई साहब, कठे ज्यादा मौसम पकड़ लेवे तो बी हिसाब हूँ धीरे धीरे आया। और अठे काम चाल रियो काणोता के पहली, तो अठे भी आराम आराम हूँ निकाली गाड़ियां ने, बिल्कुल फिक्स काम चला मेलियो। और ओ आयो रिंग रोड को पुलियो, तो इने पार करते पहली काणोता वाली बत्ती आ गई भाई साहब, झपक झपक कर री है। तो ई बत्ती हूँ आपां ने मारणो खलाई साइड। और भागचंद जी म्हाका पहली, मैं अठे आया जितरे तो बठे जार म्हाके लोकेशन डाल दी के मैं पूंच गयो के। यो गजब आदमी हो यार, के तो म्हाने कह रिया मैं जाणूं कोने, पाछे पाछे चालूं और खुद आगे जार, मतलब म्हाके लोकेशन डाल दी। तो आ गयो इंडस्ट्रियल एरिया, अठूं खलाई साइड मार दिया आपां और सीधा आर फेर थोड़ा 200-300 मीटर चालिया और पाछा ड्राइवर साइड मार दिया। तो अठीने मतलब अठीने होणी है आपणी गाड़ियां खाली। अठे आर मैं देख रियो कई तान मान अगड़ो घणो आयो रोड, तो पाछा घुमा दी गाड़ी ने और पाछा अठूं ड्राइवर साइड घुमार एक गायां आया बैठी अठे, तो सीधा आ गया भाई साहब मैं आपणे फैक्ट्री में। हाल फैक्ट्री आई कोनी यार, हाँ, आगी। वा दीख री गाड़ी भागचंद जी की, तो बठे ले जार गाड़ी ने खड़ी कर दिया यां कने के। और आराम हूँ भाई साहब, 3 बजे तक मैं चौकीदारी करी भाई साहब। और 3 बजे बाद में मैं कियो अब सो जाते हैं, सुबह तरपाल फरपाल भी खोलना है। तो पछे मैं उठाण दियो गणेश ने, तो गणेश ने उठाण मैं कियो अब तू ध्यान राखजे भाया, अब मैं सो जाता हूँ। तो राम राम, धन्यवाद आपणा ब्लॉग ने देखबा के लिए।